दर्दन जो दरिया। तव्हां असांखे बटाई खाइण कोन ॾींदव? पूरी बटाई त छा, जेतिरा दाणा झार खाईंदी आहे न ओतिरा बि तव्हांखे नसीब न थींदा। अदा छा थो सम्झी? मुफ्त में मारजी वेंदा गुलू, न दाद थींदुनि न फरियाद। काडे माई काडे जड़ी ये ढगियां गुरबसियां कुंड दी पई अची आए त खैर जारा कदे न मूंसां को ठरी टुकुर खाधो हूंदो तो बानो बेगम मुंडे न्यापो कयो आ। सोचम त ता को थींदी पोई वञा शहर जो हाल वाल वठंदी। जादो जादो इन गोह जे वात में विझुगुड़ जो गंढो ते ये पांजो वात पंत रखे त खबर नहीं छा थींदो। असां जे सच्चे कम ते पानी फिरजी वेंदे। हाँ वडो सियाणो थी वियो याने तू जाड़ा। तो कते खबर है न मां सियाणी विजंदी रधे पके में पानी। जे कने ता के पांजी इज्जत बचाइणी आ न तो मुखे 2000 जी जरूरत आ। 2000 जी बियो तो मां चुप। 2000 खुदा खुदा कर माई तुझो दिमाग खराब ना थियो। जादो रुप 2000 जे ला एडियो रडियो थी करी। हां बानो पे कम के या गाल बुधाया न तो वो तो मुखे हिकदम में 10000 खणी दी। डीस जादो डीस अदे वक्त का परी सजे गोठ में असा के ख्वार खराब कदी फेस तो कराईंदी। डीस भी न्याय थी। माई सियाणी असा के हरू भरू हो शमा न कढ सीधी असा जो के लगो पिया ढींगो ढेरी। हां ई वट आने बुधा घणा दी चुप रहंदी है। इही बन्नी है तुझे छा मकसद आ तो महीने चुप करे वे फाटी न मरंदस मां। सुबाने परी मुजला वरी 2000 करे रख जाए जे कने हां मुजो बात बंद रखणो त। जादो हिन भाई त साके वाह प्यारे चिना ये समझेती त साड का पेशन टाइण की बिशिना या ते पेशन टाइण जा के सी ठप्पा पे था हणू बस रोज अचेती हिक न बेडी अचेती बस चेती त साके 2000 साजो लगो पिया गे ढींगो ही तेरी ये रोज को न को बहानो कयो तू असा जे कर पैसा तू छा तो समझी दिया माई पंजो बात बंद रखंदी। इने का अग में जो यो बात पंजो खोले तू वनी पंजी भेण सा मिली अच न त साके या त सुकून सा रहण ही कान दिंदी। जादो रात वञा तो पाण वारी भेण वञी तो ये मुरली वजायास उड़सा त केती मल थी आ वासिंगड़ पांजी फण कढे। सुल्तान ये मसला जिंदगी जो हिस्सो आहिनि। हिकिड़े मसले खे हल कंदे तो वरी ॿिया पैदा थींदा त छा असां इन मसलनि जे करे पंहिंजे वमार खे ख़तम करे छॾियूं? मां मञा थो सावण त इहो सिलसिलो ईअं हलंदो रहंदो पर कुझु टाइम तव्हां इंतज़ार कयो। सुल्तान मां त बाहि पाणी जे विच में बीठल आहियां। वॾा छोकर वेहण नथो ॾे ऐं हिते वेही तव्हां तारीख़ कोन था ॾियो। अब ॿुधाए त मां वञा त काॾे वञा, ही कयां त छा कयां? अबा शादी त सदोरी ही कराइणी आ। सो अॼु बार लहे त सुठो आ न, सुभाणे ते छो था रखो? अदा चाचा सावण खे इजाज़त ॾियो त वञी शादीअ जूं तयारियूं करे। पर अदा हाणे ॾियो इजाज़त खणी चाचा सावण खे। सुल्तान जी सभु राज़ी आहिनि त तूं छो थो असांखे इंतज़ार करे? जेकॾहिं शादी तारीख़ ॾी त पोइ तुंहिंजी वॾी महिरबानी थींदी। ठीकु आहे सावण, पोइ तूं मथे महीने जी 14 तारीख़ वञी तयारी कर। पोइ हिन महीने जी छो न? सावण पोयों चंड आहे, मथे महीने में 8-10 ॾींहं त आहिनि। सावण कुझु ॾींहं असांखे बि घुरजनि, भेण जा गाव गठा ठारायूं, कुझु ॿियो सामान वठिणो आहे। असां हिकु जोड़े में कुंवार खे वठी वेंदासीं। तव्हां त हिकिड़े जोड़े में वठी वेंदव, पर असां ते बि कुझु फर्ज़ आहे। भेण असांजी, जेको असां ते फर्ज़ आहे असांखे पूरो करणो आहे। सुल्तान जीअं तव्हांजी मर्ज़ी, असांखे त तव्हांजी राय ते हलणो आहे।
पोइ मथे महीने जी 14 तारीख़ पक्को समझ तूं वञी तयारी कर। अदा ही वरी किथां छुड़ी आया आहिनि? तमीज़ सां ॻाल्हाए। का कारगम त कान ॾिनई। पोइ ये दोडा छा ते फुटारे थो? ॾिसो तव्हां हर भरो असांजी ॻीचे में था पोइ। असां ॻीचीअ में न आहियूं पिया। असां तव्हां खां इहो पिया पुछूं त तव्हां हिते छो आया आहियो? सुल्तान चयो आहे ज़मीन जी संभाल करण लाइ। तव्हां ज़मीन संभालींदव ऐं सुल्तान बटाई खाईंदो। मौल सां ड्रायो पेर त कया वञे कम किटली। तव्हांजो इहो ॾाढ हिते न हलंदो। बस वॾो आयो आहे थम खाइण वारो। दिलबर रोक पंहिंजे भाउ खे न त छा कंदे तूं विढ़ंदे? विढ़ न विढ़। ॾिसां त सही मां बोल तूं केतिरी ताक़त रखी थो। शमू हल त पहिरियां सुल्तान खे हली ॿुधायूं। असां हिते बीठा आहियूं। वञी सुल्तान खे वठी आ। जेकॾहिं जवान आयो त वञजो न। वेंदासीं त काॾे बि न। कुछ ई ॾींहंनि में असां हिते मना ठाहे छप्पर छांव करे वेहण वारा आहियूं। इहा त सुल्तान जे अचण खां पोइ ख़बर पवंदी त हिते केर मना ठाहे छप्पर छांव करे वेहण वारो आहे। इहो छप्पर बि तव्हांखे ठाहिणो आहे ऐं हिन ज़मीन जो कम बि तव्हांखे करणो आहे। पर फसल मां हिकु ताणो बि तव्हांखे नसीब कोन थींदो। अरे ड्रायो पहिरियों त कया वञे कम किटली। छाते फेरा ॾिना अथई? हाणे त तुंहिंजी तारीख़ बि वधिजी वई आहे पुट। तूं त ख़ुशि थी। बाबा मूंखे पंहिंजे नसीब ते यकीन न आहे। जेसीं ताईं मां सदोरी सां निकाह करे उनखे पंहिंजे घर नथो वठी अचां न तेसीं ताईं मुंहिंजी दिलि खे तसल्ली न मिलंदी। बाबा पुट पंहिंजे नसीब खे एॾो ख़राब न सम्झ। अलाह कंदो त लाऊं लहंदे ऐं पंहिंजी कुंवार खे घर वठी। बाबा तूं बि हाणे दाज वठणु शुरू कर। ऐं हा दाज वठण में का बि कंजूस साहिब न कजां। पुट कंजूस साहिब न कंदुसि पर कुंवार जे दाज वठण जो मूंखे तजुर्बो कोन्हे। पुट इहो कमु सॼो औरतुनि जो आहे ऐं असांजे घर जी वॾड़ी नज़ीरा सॼो ॾींहुं फूकी वेठी आहे। पुट हाणे तूं ॿुधाए त मां ॾेॾीअ खे छा कयां? बाबा मां भाॼाई नज़ीरा खे मिंट मेड़ कयां थो। महिरबानी करे मुंह में कोई भी आसरो न कयो। ऐं ॿुधाए पुट ॿुधाए बंदूक खणास के न? त पोइ कंहिं रोकियो अथई? अंदर बंदूक पई अथई खणी अची हाणे मूंखे। खेरन सां मां वरियाम जी शादी कराए वठां पर तुंहिंजे मथां कारतूस ख़र्च कोन कंदुसि। रुगो घुटो ॾेई छॾींदो मां। जीअं आलम खे पूरो कयो अथव ईअं न। बंदूक का लॻंदई? बाबा तूं हाणे बस कर। जेतिरो भाॼाई सां ॻाल्हाईंदो हुजे न ओतिरियूं वरंदियूं तोखे ईंदी ईंदी। इन करे चवां थो त भाॼाई खे छॾ ऐं इहो ॿुधा त मुंहिंजे ॾाज जो छा सोचियो अथई? इहो कमु पुट सियाणी जे हवाले कंदो ऐं माई जादो खे बि इलाज कंदो। इहे ॿई मायूं गॾिजी सॼो कमु करे छॾींदियूं। तूं हिन कम में परेशान न थी। तुंहिंजो सामान ऐं तुंहिंजी कुंवार जो दाज 2 ॾींहंनि में मां तोखे वठी थो ॾेखारियां पुट। बाबा जेकॾहिं पैसा खुटनि न तॾहिं बि माल विकिणे ॾाज दिलि ते वठिजां। चई पुट त इहो खुटको न कर। इहो कमु मुंहिंजो आहे बस। औलाद समझे तो त असांजो माउ पीउ असांजे लाइ ग़लति फैसला था कनि पर ईअं न आहे। कहिड़ो माउ पीउ पंहिंजे औलाद लाइ ग़लति फैसला कंदो या उन्हनि जे लाइ ग़लति सोच रखंदो? सियाणी जेकॾहिं न अॼु तो हिननि सां सच ॻाल्हायो त पंहिंजे ई पेट ते पाण लत हणंदीअ। तूं हिननि सां उहो ॻाल्हाए जेका ई ॿोली सम्झनि। विझी न रधे पके में पसरी पाणी।
माई सियाणी कहिड़े सोच में छा ॻाल्हि आहे? कुझु न बानो बेगम, कुझु न, बस इहो ई सोचां पई त अल्लाह से मूंखे बि औलाद ॾे हा त तो वांगुरु उन्हनि खे मां बि नसीहत कयां हा। बाक़ी ॿी का बि ॻाल्हि कोन्हे का बानो बेगम। छा ॿुधायां तोखे? शहर वई है न, वो चुप करे छो बीठी? ॿुधाए न छा ॾिसी आई है? रिश्तो पक्को थियो या ईअं ई मिड़ई शहर घुमी मोटी आई है? बानो बेगम, जेकॾहिं सच पुछी न त छोकिरी असली चोॾहीं जो चंड आहे। चोॾीह जो चंड? चोॾहीं जो चंड मतलब त असली लखन में हिकु आहे। बस हाणे बस, जेको अम्मा पुछे थी न उहो ॿुधा। घणी छोरीअ जी तारीफ़ न कर। मां त उहो ई पई ॿुधायां न जेको बानो बेगम पुछे पई। रिश्ते जी ॻाल्हि किथे पहुती? रिश्तो त उहो पक्को करे आई आहे, बाक़ी मंगणी जी तारीख़ जी का ख़बर कोन्हे का अञा। अम्मा, हुननि जा सभु शर्त तव्हां क़बूल कयो ऐं हुननि खे ज़िद था लायो, न त पोइ कुंज जो घर बर्बाद थी वेंदो। नानी सियाणी, तोखे मिठल जो घर ॾिठल आहे? आई असां मिठल वटि त रहियल हुयासीं, भला उहो घर मूंखे कीअं न हूंदो ॾिठल? हा, जेकॾहिं तोखे शहर वठी हलां त उहो घर ॻोल्हे वेंदी? हा, थोरो खणी मुंझंदसि, बाक़ी ॻोल्हे वेंदसि। कुंज, चाली मिठल जे रधे पके में पाणी विझंदी जा। कुंज, तूं छो थी घर में पुछीस? अम्मा, मां मिठल सां मिलण थी चाहियां ऐं नानी सियाणी खे साण करे वेंदसि। तकड़ करण जी का बि ज़रूरत न आहे। हाणे त पक थी वई आहे न त मिठल ॿी शादी पियो करे। पहिरियां तुंहिंजे बाबा जानी सां सलाह कयां, उन खां पोइ गॾिजी उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं। जे उन्हनि सही वरंदी न ॾिनी न त पोइ मिठल सां ॻाल्हाईंदासीं। बानो बेगम, को मुंह में तुंहिंजो कमु हुजे त ॿुधा, न त मां घर वञा। जादू सां मिलंदी रहिजा। मंगणे जी जे तारीख़ रखनि न त पहिरियां असांखे ॿुधाइजा। हा हा, जीअं ई हुननि तारीख़ रखी न त मां अची तोखे ॿुधाईंदसि। सुल्तान, दिलबर वारा वॾो मसलो था कनि। हाणे तव्हां ॿुधायो त उन्हनि जो छा कजे? छा वरी छा कंदो? हाणे उन सिधियूं गोलियूं सीने वारियूं। जहिड़ी ॻाल्हि आहे त ॾियो न सटको। न रमज़ान न, फिलहाल असांखे पाण लाइ को मसलो पैदा न आहे करणो। अदा, जेकॾहिं शुरूअ में ई उन्हनि जा ॾंद खटा कंदासीं न त एॾा जो रुख न कंदा। जेकॾहिं न चवंदासीं न त घाटे में पइजी वेंदा। न न न, मां सम्झां थो, पर असांखे अहिड़ो को बि मसलो पैदा न आहे करणो जेको अदी जी शादी में रुकावट हुजे। इन करे चवां थो त दिलबर वारनि खे छॾे ॾियो। वतन टपा ॾींदा, असांखे कहिड़ो फ़र्क़ु पए थो? असां पंहिंजो फर्ज़ पूरो करे वठूं, पोइ इन्हनि फोलड़नि खे बि ॾिसी वठंदासीं। जेको तव्हांजो हुकुम सुल्तान, पर जिन खे तव्हां फोलड़ा पिया सम्झो उहे वॾा खखर अथव। जॾहिं फोलड़ो कंहिं कमज़ोर माण्हू खे ॾिसंदो आहे त उनखे टिजाड़ण लाइ खखराट ज़रूर कंदो आहे, ऐं जॾहिं उन फोलड़े जी शींहं ते नज़र पवंदी आहे त उन फोलड़े जा खखराट बंदि थी वेंदा आहिनि ऐं पुछ पंहिंजो बकल में हणी वणनि जी चोटिन ते चढ़ी वेंदो आहे। बाक़ी इन्हनि फोलड़नि खे लिकण जी जाइ बि न ॾींदुसि। असां पंहिंजो फर्ज़ पूरो करे वठूं, पोइ इन्हनि फोलड़नि जो बि बंदोबस्त करे वठंदासीं। फिलहाल तव्हां उन्हनि खां पासीरा रहो, हल हू टपा ॾींदा रहनि, असांखे कहिड़ो फ़र्क़ु पए थो? जेको हुकुम तव्हांजो सुल्तान। चिंडण मलुगन में छा कयो अथई? हिन में मिठाई आहे, मिठाई। मलुगा, मुस्ती आया पक्की मिठाई आहे? पक्की पक्की मिठाई अथव, पक्की। कहिड़ी कहिड़ी? अरे हिन में माओ आहे, बर्फी आहे, हलवो आहे। बस अॻिते हिकु लफ़्ज़ न ॻाल्हाइजां, बात पाणी सां भरिजी वियो आहे। इहा त मूंखे ख़बर आहे, तव्हां खां वधीक सिकड़ो हिन दुनिया में ई कोन हूंदो। अरे मलुक, थोरी चखण लाइ ॾींदे? चखण लाइ त छा, पर मां तव्हांखे खोले ॾेखारींदुसि बि कोन। पोइ इहा ॻाल्हि आहे त तोखे ख़बर ई न आहे त जुड़ियो जलाली आहे, जलाली। छोरा मार का पोइ खुदा जी, अरे तो हम मलुक जी भी बोला नी ठीक आने का। अरे छोरा, या मिठाई खाई मुझे वडलन के खत्मो दई छड़जो। हां हां, जूता खत्मो। कोनी कोनी खोले मत बोलता दे, खोले बोल न करो, बुराई बंदे खाइंदा जी। बार बार
भले कान हिकिड़ो तूं खाए हिकिड़ो हिन खे न उस्ताद मूंखे किरी आहे न मूंखे शुक्र आहे न मां मिठो कोन खाईंदो आहियां शुक्र चला सही ॾेई न तूं पंहिंजी ख़्यालनि ऐं ख्वाबनि में त कुंवार बणिजी सघीं थी, पर हक़ीक़त में मां तोखे वरियाम जी कुंवार कॾहिं बि न बणजण ॾींदसि। मूं तुंहिंजो छा आहे बिगाड़ियो? बिगाड़ियो त मूं बि कंहिंजो कुझु न हो, पोइ मूंखे एॾी सज़ा छो मिली? तूं हिकु औरत थी करे औरत खे सज़ा ॾींदी आहे? औरत आहे सज़ा जो नालो। जेका सज़ा मूं भोगी आहे उहा सज़ा तोखे बि भोगणी पवंदी। मर्द जी दुश्मनी में सॼो कफ़ारो मूं अदा कयो आहे। उन सज़ा में तोखे कुझु न कुझु भाङे भाईवार थियणु घुरिजे। राणी, मूंखे इहो ॿुधाए त तूं आख़िर छा करण वारी आहे? जेको कुझु मां करण आई आहियां उहो त तूं ख्वाब में बि नथी सोचे सघीं। न राणी, तूं ईअं न कंदी आहे। मां तुंहिंजे अॻियां हथ थी ॿधां, ख़ुदा जे वास्ते अहिड़ो को बि कदम न खणजांइ, को बि ज़ुल्म सां न कजांइ जेको बर्बादी जे तरफ़ हुजे। उहा तूं पहिरीं ख्वाब जंहिंखे वनवाह जे बदिरां इद्दत में विहारी, इद्दत में। अच्छे अच्छे बिस्मिल्लाह मुझी भेड़ भी बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। वाह माई सियाणी वाह तुझा भला भाग जो जातो पंहिंजे हथनि सां चांहि ठाहे तोखे थी पई लोकाए। ओ छा चवंदा आहिनि जाड़ा त पंहिंजी गति कण। अञा बि तव्हां ॿई मुंहिंजी मुठ में बंदि आहियो। जेकॾहिं थोरो बि उॾण जी कोशिश कयव न त इहे पर कटे छॾींदीसांव। हा तौबा भाई तौबा तौबा तौबा। तुझे साम्हूं हिन जाड़े खान पंहिंजा कन पकड़िया, पुछां त काफ़र थिया। सिर्फ़ मूंखे रुगो एतिरो ॿुधाए त मुंहिंजी भेण जे दिल मथां केॾा मुत्रका हणी अची हिते पहुती। मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो, मूं तव्हांजे लाइ वॾो कमु कयो आहे। अकबर खान ऐं बानो बेगम अॼु राति या सुभाणे सुबुह जो ॿई अची तव्हांजे पेरनि में किरंदा। उहो बि इन शर्त ते त तव्हां ॿिन्ही खे बि मुंहिंजे पेरनि में ई वेहणो पवंदो। न त तव्हांखे त ख़बर आहे मां हा सियाणी विझंदी आहियां रधे पके में पाणी, इहो रधो पको पकल में ई पाणी विझंदीसांव। हाणे हल सही वेठासी वेही रहियासी, पर जेकॾहिं तूं हुकुम कंदी त असीं तुंहिंजा ई पेर बि धोई वेंदासीं। पर खबरदार जेकॾहिं तूं असांजो ठहियल ठुकियल कमु ठाहियो त कंदोसीं ढींगो ई ढेरी। माई हाणे तूं मूंखे ॿुधाए त बानो जे हाव ते कहिड़ो बम फाड़े आई आहीं? वॾो बम फाड़े आई आहियां, वॾो बम। पर उन्ही महिल बानो बेगम खे ॾिठुमि न त ॾाढो मूंखे अहसास थियो। दिलि चई पई त सॼो सच ॿुधाए छॾियांसि। मता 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 असांजी भेण जो मासूम मोह ॾिसी असांजो ई करी ढींगो ढेरी। खेल मतो पियो आहे, मतो पियो आहे। मचाईंदी रहो मचाईंदी रहो। सीधो दिल भर मुड़स जेको पाण खे शींह सॾाईंदो हो सो अॼु गिदड़ वांगुरु लोपड़ायूं मोटियो थो वञे। राणा शींह शींह हूंदो आहे, हाली हू केॾो न बीमार हुजे। हुनखे ऐं गिदड़ खे कॾहिं विढ़ाइण जी कोशिश न कजां। या त हाणे तमामु जल्दी ख़बर पइजी वेंदी सुल्तान। राणा जॾहिं ॿ वॾा पाण में ॻाल्हाईंदा हुजनि त विच में टपो न ॾींदो कर। वाड़े वा राणा,
ये भबकियूं न दे, भबकियूं इन्हनि जे सहारे ॾेई थो। इन्हनि खे हिकु हिकु मोचड़ो लॻो न त पटा ॾेई भॼी वेंदई। अहिड़ो भॼंदा जो पोइ ते लोणो बि न हणंदा ऐं पोइ ते ॾिसंदा त तुंहिंजो हशर छा थियो। ऐं तूं वरी हिननि जे आसरे तो हली। सुल्तान तो असांखे सही सुञा, असां धनार आहियूं, धनार। सिर्फ फालतू माल आया न, पर छुड़वाग रिछन के भी असां नक में पूलो पाराए। मदारी जी डिबड़ीअ ते बंदर जो नाच नचाए चले। मरंदे तूं असांजे हथनि खां मरंदे दिलबर, असांजे हथनि खां मरंदे। ताना हाणे जॾहिं बि मोट करी त तैयारी। टाइगर एरोसोल जो करे डेंगू और रेंगने वाले कीड़े मकोड़ों का मुकम्मल सफाया 400 और 500 ml के साथ टाइगर लोशन बिल्कुल फ्री। टाइगर जिसका जाए मता दिल में हसरत रहती वञे त राणी रण में रुलाए। बोलो हिननि खे मौत जो मज़ो ज़रूर चखाईंदुसि, पर सिर्फ 5 ॾींहनि जी मोहलत अथई, 5 ॾींहनि जी। जेको ज़िंदगी जो मज़ो माणणो अथव माणे वठो, जेको राणा जे कुलनि ते खेॾणो अथव खेॾी वठो। जॾहिं मां फिरियो थाऊं न त टंगू भञी हिकु जॻह ते विहारे छॾींदुसाऊं। असां तव्हां सभिनी ॼणा मौत बणिजी आया हूं। हलो हाणे हलो हलो रायो पेर। जेकर असांजो मीटर फिरियो न असलो कम कदो साव किटली। हलो अरे किटली त असां तोखे कंदासीं, असली अहिड़ो फेराए फेराए ज़मीन ते ठोकींदासीं जो चाहे हथ न ॾेई। अदा हाणे इन्हनि खे मौत जो मज़ो चखाइणो पवंदो। नाग जो दंगियल बंदूक जो धकियल त बची सघे थो, पर सुल्तान जो सटियल कॾहिं सिधो न थींदो। हल गुलो।